आदि पुस्तक 9 पर्व। एथि उतारू परमेश्वर नोह ओ तांको पुत्र मानकु आशीर्वाद करी कहिले, तुम्भे माने प्रजावंत ओ बहुवंश होई पृथ्वी की परिपूर्ण कर। पृथ्वीस्थ समस्त पशु ओ खेचर पक्षी ओ भूचर ओ उरगामी जंतु ओ समुद्रर मत्स्य समस्ते तुम्भमानकठारु भीत ओ शंकायुक्त हेबे। सेही समस्त तुम्भमानक हस्तरे समर्पित अटंती। प्रत्येक गमनशील प्राणी तुम्भमानकर खाद्य हेब। आम्भे हरित शाक परी एही समस्त तुम्भमानकु देलु। मात्र तुम्भे माने सप्राण अर्थात सरक्त मांस खाइब नाही। पुणी आम्भे तुम्भमानकर जीवन रूप रक्तपातर परिशोध नितांत नेबा। प्रत्येक पशुठारु हेउ कि मनुष्य ठारु हेउ ताहारी परिशोध नेबा। आम्भे प्रत्येक मनुष्यर भ्राता ठारु मनुष्यर प्राणर परिशोध नेबा। जे केही मनुष्यर रक्तपात करिब, मनुष्य द्वारा ताहार रक्तपात कराजिब। जेहेतु परमेश्वर आपणा प्रतिमूर्ति रे मनुष्य को निर्माण करिअछंती। तुमे माने प्रजावंत ओ बहुवंश हुओ, आउ पृथ्वी को परिपूर्ण करी वर्धिष्णु हुओ। अनंतर परमेश्वर नोहंकु ओ तांकर संगी पुत्रमानकु कहिले, देख तुम्भमानक सहित ओ तुम्भमानकर भविष्यत वंश सहित ओ तुम्भमानक संगी समस्त जीवजंतु सहित अर्थात जहाजरु बहिर्गत ग्राम्य ओ वन्य पशु ओ पक्षी प्रभृति पृथ्वीस्थ समस्त प्राणी सहित आम्भे आपणा नियम स्थिर करूअछु। आम्भे तुममानक सहित एही नियम स्थिर करिबु, समस्त प्राणी जल प्लावन द्वारा आउ उच्छिन्न हेबे नाही। पुणी पृथ्वी की विनाश करिबा पई आउ जल प्लावन हेबो नाही। पुनश्च परमेश्वर कहिले, आम्भे तुममानक सहित ओ तुम्भमानक संगी समस्त प्राणी वर्ग सहित पुरुषानुक्रमे अनंत काल जाए जेउ नियम स्थिर कलु, तहिर चिन्ह एही, आम्भे मेघरे आपणा धनु स्थापन करूअछु, ताहा पृथ्वी सहित आम्भ नियमर चिन्ह हेब। जेतेबेले आम्भे पृथ्वी उपरे मेघ संचार करिबा, सेतेबेले सेही धनु मेघरे देखाजिब। तहिरे तुम्भमानक सहित ओ मांस विशिष्ट समुदाय प्राणी सहित आम्भर जेउ नियम अछि ताहा आम्भर स्मरण हेब। तहिरे सबु प्राणीर विनाशार्थे जल प्लावन आउ हेब नाही। पुणी मेघधनु हेले आम्भे ताहा प्रति दृष्टिपात करिबा। तहिरे पृथ्वीस्थ मांस विशिष्ट समस्त प्राणी सहित परमेश्वरंकर जो अनंत कालस्थायी नियम अछि ताहा आम्भे स्मरण करिबा। परमेश्वर नोहंकु कहिले, पृथ्वीस्थ मांस विशिष्ट समस्त प्राणी सहित आम्भे जो नियम स्थिर करिअछु, तहिर एही चिन्ह हेब। नोहंकर जो पुत्र माने जहाजरु बहिर्गत हेले, सेमानक नाम सेम ओ हाम ओ जेफत। हाम किनानर पिता। एही तीन जन नोहंकर पुत्र। एमानकर वंश सबु पृथ्वी रे व्याप्त हेला। ए उतारू नोह कृषि कर्मरे प्रवृत्त होई द्राक्षा क्षेत्र कले। तहिरे से द्राक्षारस पान करी मत्त होई तंबू मध्यरे विवस्त्र होई पड़िले। एपरी समय किनानर पिता हाम आपणा पितांकर उलंगता देखि बाहरे आपणा दुई भाई को समाचार देला। सेतेबेले सेम ओ जेफत स्कंधरे वस्त्र घेनी पश्चात गति करी आपणा मानक पितांकर उलंगता आच्छादन कले। सेमाने पछ आड़कू मुख रखी जिबारु पितांकर उलंगता देखिले नाही। ए उतारू नोह द्राक्षारसर निद्रारु जाग्रत होई आपणा प्रति कनिष्ठ पुत्रर आचरण ज्ञात हेले। पुणी से कहिले, किणान शापग्रस्त हेउ, से आपणा भ्रातृगणर दासानुदास हेब। आउ से कहिले, सेमर परमेश्वर सदाप्रभु धन्य हेउंतु, किणान सेमर दास हेउ। परमेश्वर जेफत को वृद्धि करंतु, पुणी से सेमर तंबुरे बास करू, आउ किणान ताहार दास हेउ। जल प्लावन उतारे नोह आउ 350 वर्ष बंचिले। पुणी नोहंकर बयस सर्वसुद्धा 950 वर्ष थिला, तहु से मले। आदि पुस्तक 10 पर्व। सेम हाम जेफत नामक नोहंकर पुत्र मानकर वंशावली एही। जल प्लावन उतारे सेमानकर एही समस्त संतान जन्मिथिले। गोमर ओ मागोग ओ मादय ओ जबन ओ तुबल ओ मेशक ओ तिरस एमाने जेफतर संतान।
ଅସ୍କିନସ୍ ଓ ରିଫତ୍ ଓ ତୋଗର୍ମ ଏମାନେ ଗୋମରର ସନ୍ତାନ। ପୁଣି ଇଲିସା ଓ ତର୍ସିସ୍ ଓ କିରିମ୍ ଓ ଦୋଦନମ୍ ଏମାନେ ଯବନର ସନ୍ତାନ। ଏମାନଙ୍କଠାରୁ ଅନ୍ୟ ଦେଶୀୟମାନଙ୍କର ଦ୍ୱୀପ ନିବାସୀଗଣ ଆପଣାମାନଙ୍କର ଦେଶ ବିଦେଶରେ ସ୍ୱ ସ୍ୱ ଭାଷାନୁସାରେ ବ୍ୟାପ୍ତ ହୋଇ ଆପଣା ଆପଣା ବଂଶ ଓ ଗୋଷ୍ଠୀ ଅନୁସାରେ ବିଭକ୍ତ ହେଲେ। କୁଶ୍ ଓ ମିଶର ଓ ପୁଟ୍ ଓ କିଣାନ ଏମାନେ ହାମ୍ର ସନ୍ତାନ। ସବା ଓ ହବିଲା ଓ ସପ୍ତା ଓ ରୟମା ଓ ସପ୍ତକା ଏମାନେ କୁଶର ସନ୍ତାନ। ଶିବା ଓ ଦଦାନ ଏମାନେ ରୟମାର ସନ୍ତାନ। ନିମ୍ରୋଦ କୁଶର ପୁତ୍ର। ସେ ପୃଥିବୀ ମଧ୍ୟରେ ପରାକ୍ରମୀ ହେବାକୁ ଲାଗିଲା। ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ସାକ୍ଷାତରେ ପରାକ୍ରାନ୍ତ ବ୍ୟାଧ ହେଲା। ଏଣୁ ଲୋକମାନେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହି ଦୃଷ୍ଟାନ୍ତ କହନ୍ତି, ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ସାକ୍ଷାତରେ ପରାକ୍ରାନ୍ତ ବ୍ୟାଧ ନିମ୍ରୋଦ ତୁଲ୍ୟ। ପୁଣି ସିନିୟର ଦେଶରେ ବାବିଲ ଓ ଏରକ ଓ ଅକ୍କଦ ଓ କଲନି ଏହିସବୁ ନଗର ତାହାର ପ୍ରଥମ ରାଜ୍ୟ ହେଲା। ସେହି ଦେଶରୁ ଅସୁର ନିର୍ଗତ ହୋଇ ନିନିବି ଓ ରହୋବତ୍, ପୁରୀ ଓ କେଲହ, ପୁଣି ନିନିବି ଓ କେଲହର ମଧ୍ୟସ୍ଥିତ ରେସନ ନଗର ସ୍ଥାପନ କଲା। ଏହି ରେସନ ମହାନଗର। ପୁଣି ଲୁଦ୍ୟ ଓ ଅନାମ୍ୟ ଓ ଲହାବିୟ ଓ ନପ୍ତୁହୀୟ ଓ ପଥ୍ରୋସିୟ ଓ ପଲିଷ୍ଟିୟମାନଙ୍କର ଆଦି ପୁରୁଷ କସ୍ଲୁହୀୟ ଓ କପ୍ତରୀୟ ଏମାନେ ମିଶରର ସନ୍ତାନ। ପୁଣି କିଣାନର ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୁତ୍ର ସିଦୋନ, ତାହା ଉତ୍ତାରେ ହେତ୍ ଓ ଜିବୁସିୟ ଓ ଇମରୀୟ ଓ ଗିର୍ଗାସୀୟ ଓ ହିଦ୍ଦୀୟ ଓ ଅର୍କୀୟ ଓ ସିନୀୟ ଓ ଅର୍ବଦୀୟ ଓ ସମାରୀୟ ଓ ହମାତୀୟ ଅନନ୍ତର କିଣାନୀୟମାନଙ୍କର ବଂଶ ବ୍ୟାପିଗଲେ। ତହିଁରେ ସିଦୋନଠାରୁ ଗରାର ଦିଗକୁ ଘଷା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ପୁଣି ସଦମ ଓ ହୋମରା ଓ ଅଦମା ଓ ସବୋଇମ୍ ଦିଗରେ ଲେସା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଣାନୀୟମାନଙ୍କର ବସତିର ସୀମା ଥିଲା। ଆପଣା ଆପଣା ଦେଶ ଓ ଗୋଷ୍ଠୀରେ ସେମାନଙ୍କର ବଂଶ ଓ ଭାଷାନୁସାରେ ଏ ସମସ୍ତେ ହାମର ସନ୍ତାନ। ଜେଫତ୍ର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତା ସେମର ମଧ୍ୟ ସନ୍ତାନ ସନ୍ତତି ଥିଲେ, ଅର୍ଥାତ୍ ସେ ଏବରର ସନ୍ତାନମାନଙ୍କର ଆଦିପୁରୁଷ ଥିଲା। ସେମର ଏହିସବୁ ସନ୍ତାନ ଏଲମ୍ ଓ ଅସୁର ଓ ଅର୍ଫକ୍ସଦ ଓ ଲୁଦ୍ ଓ ଅରାମ୍। ଏହି ଅରାମର ସନ୍ତାନ ଉସ୍ ଓ ହୁଇ ଓ ଗେଥର ଓ ମସ୍। ପୁଣି ଅର୍ଫକ୍ସଦର ସନ୍ତାନ ସେଲହ ଓ ସେଲହର ସନ୍ତାନ ଏବର। ଏହି ଏବରର ଦୁଇ ପୁତ୍ର। ଏକର ନାମ ପେଲଗ, ବିଭାଗ, କାରଣ ସେହି ସମୟରେ ପୃଥିବୀ ବିଭକ୍ତ ହେଲା। ତାହାର ଭ୍ରାତାର ନାମ ଜକ୍ତନ୍। ପୁଣି ଜକ୍ତନ୍ର ପୁତ୍ର ଅଲୋମୋଦବ ଓ ସେଲଫ୍ ଓ ହତ୍ସର୍ମାବତ୍ ଓ ଜେରହ ଓ ହଦରାମ୍ ଓ ଉସଲ ଓ ଦିକ୍କ ଓ ଓବୋଲ ଓ ଅବିମାଏଲ ଓ ଶିବା ଓ ଅଫାର ଓ ହବିଲା ଓ ଜୋବତ୍, ଏହି ସମସ୍ତ ଜକ୍ତନର ସନ୍ତାନ। ମେସା ଅବଧି ପୂର୍ବ ଦିଗର ସଫାର ପର୍ବତ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନଙ୍କର ବସତି ଥିଲା। ଆପଣା ଆପଣା ଦେଶରେ ସେମାନଙ୍କ ବଂଶ ଓ ଭାଷା ଓ ଗୋଷ୍ଠୀ ଅନୁସାରେ ଏ ସମସ୍ତେ ସେମର ସନ୍ତାନ। ଆପଣା ଆପଣା ଗୋଷ୍ଠୀରେ ସେମାନଙ୍କର ବଂଶାବଳୀ ଅନୁସାରେ ଏମାନେ ନୋହଙ୍କର ସନ୍ତାନଗଣର ବଂଶ ଥିଲେ। ପୁଣି ଜଳପ୍ଲାବନ ଉତ୍ତାରେ ଏମାନଙ୍କଠାରୁ ଉତ୍ପନ୍ନ ନାନା ଗୋଷ୍ଠୀ ପୃଥିବୀରେ ବିଭକ୍ତ ହେଲେ।